पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताते महालई पियो रछे ने बा लागताते माल ई पियो रछे ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा साध निशाना लहंगा में बाटे एकरा कचबे खजाना अवध से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कचबे खजाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो